जंग कादसिया हिकड़े पासे 40,000 मुसलमान, बे पासे 6 लख यहूदी ऐं ईसाई। महबूब जो हिकड़ो सहाबी हुन पासे खां दू बदू जंग आहे, हेॾा मुसलमाननि जूं सफ़ूं लॻल आहिनि, हेॾा ईसाइनि यहूदियुनि जूं सफ़ूं लॻल आहिनि। उन्हनि वटि हर क़िस्म जो हथियार आहे, तरो ताज़ा फौज आहे। ही पोयां 1 साल खां विढ़ंदी पई अचे। 40,000 मञा 8,000 ज़ख़्मी आहिनि, बाक़ी 32,000, उहे 32,000 बि 1 साल खां मुसलसल जंग पिया विढ़ंदा अचनि। इलाइक़ो बि कादसिया जो इलाइक़ो, जंग कादसिया चवंदा आहिनि, ईरान ऐं रूम ऐं फारिस खे फतह थियण वारी जेका जंग हुई हज़रत सैयदना उमर फारूक जे ज़माने में, जेका सख़्त तरीन जंग हुई, इन जंग में इलाइक़ो बि पंहिंजो न आहे। मदीने खां बि सवे मील परे हेॾा खां ईसाइनि जो हिकिड़ो ताक़तवर तरीन पहलवान पंहिंजे घोड़े ते चढ़ी ऐं मैदान में निकितो ऐं बीही करे चई आहे कि तव्हां को जवान अचे मुंहिंजे मुक़ाबले में। अञा ॿियो केरु निकितो कोन त हज़रत अमर बिन महदी करब मैदान में निकिरी आयो। ऐं तोखे कमाल ॻाल्हि ॿुधायां त अमर बिन महदी करब केरु, उमिरि आहे 70 साल। पोड़ो सहाबी, पोड़ो सहाबी। बाबा जी अला अमीरुल मुजाहिदीन रहमतुल्लाह ताला ने फरमाइदा हुआ, पाण फरमाइदा क़यामत वारे ॾींहुं तव्हां उज़ुर कया न त आउं त पोड़ो हुअसि, मां कीअं मैदान में निकिरा हा, त अल्लाह हज़रत अमर बिन महदी करब खे बाह खां वठी पेश कंदो त ॾिस ही बि त पोड़ो हो न, कीअं मैदान मल्हाईंदो हुयो। को नंढड़ो थी करे उज़ुर करे आउं त नंढड़ो हुअसि। त अल्लाह तबारक व तआला अबू जहल जे कातिलनि माज़ ऐं मुआवज़ खे पेश कंदो। अल्लाह चवंदो, ही ॾिस निहार, हिन जी उमिरि निहार, 14 साल हिन जी उमिरि आहे। अल्लाह जी ज़ात हज़रत अली असगर रज़ी अल्लाह ताला अन्हु खे औनो मोहम्मद खे पेश करे चवंदो, निहार ही 6 महीननि जा ॿार बि त अल्लाह जी राह में कुर्बान थिया न। हज़रत अमर बिन महदी करब 70 साल जे लॻभॻि उमिरि आहे। एॾा खां जेको ईसाइनि जो पहलवान आयो, उनजो पंहिंजो बि कद तमामु वॾो हो ऐं घोड़ो बि हुनजो तमामु वॾी भला हुयो। तमामु वॾे घोड़े जे मथां सवार, पूरो लोह में वेढ़ियल, तलवार हथ में खणी वॾे शाह जाहो जलाल सां मैदान में अची चवे थो, आहे केरु मुसलमाननि में जेको मुंहिंजो मुक़ाबिलो करे। हज़रत अमर बिन महदी करब रज़ी अल्लाह ताला अन्हु, पोढ़ड़ो सहाबी, 70 साल जे लॻभॻि उमिरि। इन उमिरि में त माण्हू जे जिस्म जा आज़ाब ॾकण शुरू थींदा आहिनि। हज़रत अमर बिन महदी करब मैदान में अची पाण फरमायो, हलिया मैदान में आऊं आयो आहियां मुक़ाबले जे लाइ। अल्लाहु अकबर कबीरा। अल्लामा इकबाल फरमाइंदो आहे, ये गाजी ये तेरे पुरस्कार बंदे, जिन्हें तूने बख्शी है ज़ौक़े खुदाई, दो रीम इनकी ठोकर से सहरा और दरिया, सिमट कर पहाड़ इनकी हैबत से राई, दो आलम से करते हैं बेगाना दिल को, अजब चीज है लज्जत आशनाई। अल्लाह अकबर। ये हुए मानून हज़रत अमर बिन महदी करब छा कयो, जेॾीमहिल मैदान में आया ना त पोड़ड़ो सहाबी, घोड़ो हुनजो 7 फुट जो घोड़ो, 7 फुट हुनजो पंहिंजो कद। हज़रत अमर बिन महदी करब उन जे घोड़े खे ही पुठियां ही ॿई हथ विझी उन जे पुछ खे काबू कयो, घोड़े जी पुछ खे काबू कयो। पाण फरमायो, तोसां त मुक़ाबिलो पोइ थींदो, अॻु में पंहिंजे घोड़े खे चयो त पंहिंजी पुछ त छॾाए। अल्लाहु अकबर। ये गाज़ी ये तेरे पुरस्कार बंदे, पुरस्कार चइबो आहे जेके सम्झ में ई न अचनि, ॿी के दुनिया जी मखलूक। ये गाज़ी ये तेरे पुरस्कार बंदे, जिन्हें तूने बख्शा है ज़ौक़े खुदाई। दोनी में इनकी ठोकर से सहराओ दरिया, सिमट कर पहाड़ इनकी हैबत से राई। अल्लामा इकबाल चए थो त जॾहिं अमर बिन महदी करब जहिड़ा मैदान में बींदा हा न त पोइ पहाड़ बि डिॼी जीअं हिकिड़ो बारी जो ज़र्रो हुजे ही करे थी वेंदा हा। जबल बि उन्हनि जे अॻियां घबराइजी वेंदा हा त इहे मैदान जा हुर आया आहिनि मैदान में। हज़रत अमर बिन महदी करब रज़ी अल्लाह ताला अन्हु ही घोड़े जी पुछ खे झलियो, ही झले पाण फरमायो घोड़े पंहिंजे खे चओ हाणे पुछ छॾाए ॾेखारे, तोसां मुक़ाबिलो त बाद में कॾहिं इंसान जे घोड़े जो बि मुक़ाबिलो थींदो आहे। पर इहा ताक़त उहा आहे जेका अल्लाह जे बारगाह में झुकी सजदनि मां नसीब थींदी आहे, जेका पंहिंजे रब जी ज़ात सां कनेक्शन जोड़ण में नसीब थींदी आहे, जेका पंहिंजे रब जी ज़ात खे राज़ी करण में इहा ताक़त नसीब थींदी आहे। हज़रत अमर बिन महदी करब जी ही पुछ झलियल, उन ज़ोर लगाए छॾियो। हज़रत अमर बिन महदी करब पोड़े सहाबी जे हथ मथां पुछ न छॾाए सघियो।